तोखे पहिरियों बि चयो अथऊं त राणी जी शादी मां कोन कराईंदुसि ऐं तुंहिंजे रोल भाइटे सां त कॾहिं बि न। पोइ बि तूं पंहिंजे माइटनि जी वकालत छॾे कोन थी। कहिड़ी कहाण आहे मुंहिंजे मिटनि में सरदार साईं जेका तव्हांखे लॼाए थी? तुंहिंजा मिट मुंहिंजो मट आहिनि जिन खे संग ॾियां। तुंहिंजो मट न हुया त पहिरियां उन्हनि सां छो गंढियो हुई? मां बि पंहिंजे मिटनि जी मरियम आहियां जेका तुंहिंजे निकाह में तूं वटि वेठी आहियां। बाबा जी ग़लती जो इहो गंगण मुंहिंजी ॻिची में पियो, न त मुंहिंजी मर्ज़ी कोन हुई ऐं न ई मुंहिंजो को या फाटो तुंहिंजे लाइ। ॾाढो बेक़दुरु आहीं सरदार साईं। हयाती जो वॾो हिसो तुंहिंजी नौकरी ॾिनी आहे साईं, उहा बि इबादत समझी करे। पोइ बि मुंहिंजो हिकिड़ो बि सजदो तो वटि क़बूल न आहे। कुझु बि आहे पर तुंहिंजे मिटनि सां कॾहिं बि क़बूल कोन्हे का। तुंहिंजे माइटनि सां मिटी करे मां पंहिंजो कंध झुकाइण नथो चाहियां। मौत न मेणो परणो न गार। न्याणियूं पंहिंजे वरनि सां ई सुहंदियूं आहिनि। तुंहिंजो कंध छो झुकंदो? मुंहिंजे मिटनि मां नफ़रत छो आहे? न त तव्हां पाण रिश्तो ॾिसी करे पंहिंजी धीअ खे कुंवार कयो, क़यामत में मयारी त न थींदव। जॾहिं वक़्तु आयो त ॾिसी वठंदासीं। हाणे इहो रोइण मिशकण बंदि कर ऐं पंहिंजी दिलि खे पक करे त तुंहिंजो भाइटियो हिन घर जो घोट कॾहिं बि कोन थींदो। ऐं जे पौलाज ख़ान जे पुल ते चढ़ी आयो न, पौलाटी हिकिड़ी खाराईंदोसांसि। वॾो ॾोह कयो आहे मुंहिंजे भाउ ऐं भाइटी जो उन्हनि खां तव्हांखे एतिरी नफ़रत आहे, पर न्याणी जो बिलो करे छॾियो। जिते तव्हांजो जिन परतल हुजे, राणी डिप्रेशन जो शिकार थी वई आहे। छा कयो मूं राणी खे? हा, कहिड़ी बंदूक हईंदमि राणीअ खे? बस इहो ई त ॾुख आहे जो राणी मुंहिंजी धीउ आहे। तव्हां कॾहिं बि पीउ बणिजी पंहिंजी धीअ सां प्यार कोन कयो आहे। अञा बि तव्हां हुन खां कुंवार थियण वारो हक़ खसियो पिया। इन गणतीअ त राणीअ खे ॻारियो आहे सरदार साईं। सरदार साईं, मुंहिंजी मिटनि में इज़त रहिजी वेंदी ऐं राणी बि कुंवार थी वेंदी। न, कॾहिं बि न। पौलाज ख़ान इनकार कयो आहे। वरी वरी बि जेकॾहिं माइटनि जी वकालत कई न त प्रीत कोन रहंदी। पहिरियां त प्रीत खे वॾो तव्हां मान ॾिनो आहे। सॼी ज़िंदगी तव्हांजे अॻियां साह मारे मुर्की आहियां। हाणे प्रीत रहण जी ॻाल्हि तो करीं। सरदार साईं, वॾो बेक़दुरु आहीं।